नमस्कार प्रणाम, हम शिवम सिंह बगल में सूर्या भाई। ई वीडियो में बताई भैया तो निकल गए राइज एंड फॉल से देवी गीत के का अपडेट बा पूरा आज हमने के बताई जा। ई वीडियो में ऐसे ही सुतल बता देते हैं, जा देखे वाला देख ली। तो राइज एंड फॉल से निकल गए पवन सिंह जी। माइक उइक नहीं खिले भाई, माइक से कोनो जरूरत है, एगो यहाँ हाथ में बाय ऐसे हो देखो जाए। पवन सिंह की राइज एंड फॉल शो से निकल गए तब राइज एंड फॉल के देखी केहू नहीं के देखे वाला ना। आ देखो जौना अनुसार से न्यूज वगैरह चलता पवन सिंह की कंटेस्टेंट के तौर पे ना गई रहन, अब कंटेस्टेंट टाइप लागतो ना रहन। अब मान गेस्ट के तौर लो पे जंगल गइल में शेर के भेजब आ कहब कि भेड़िया के नीचे रहे के बा तो रही ना रही। और ऊपर से भाई पवन सिंह उस शो के मेन मालिके रहन समझौता तो सही निकल बात है। गए तो कल से अब शो के IMAX प्लेयर के TRP कहाँ जाई कोनो आता पता नहीं। बहुत चीज है, वो सब हमने के खुलासा थोड़ी करब जा। लेकिन चीज बहुत बा, ऐसा चीज बा कि बतावे के मना कइल बा, वो सब चीज नहीं के बतावे के। लेकिन किंग रहने तो नहीं बस समझे के शो के किंग हाँ। पवन सिंह। अब गई रहन कल हमो गई रही इस शो में, अब और भी लोग गई रहे तो अपन लेके आई लूँ के अब शायद लखनऊ पहुंच गई बड़े। अब देवी गीत के प्लानिंग चलता। तो देवी गीत के क्या प्लानिंग बा पूरा? देवी गीत टोटल 4 गो आई। अब जैसन कहले बोलो उहे बतावत नहीं, हम भाई अपना मन से नहीं बतावत है देवता ई कुल मत कहिए कि ना ई तो गरिया दिहलो। बाकी नीरज भैया बतैले बड़े कि एगो जौन विदाई गीत बा पिछला साल के आ 3 गो जौन बा फ्रेश गाना आई। तब तो टाइम भरपूर बा। काले को फोटो वो वायरल भइल बा कि पूरा पियर ड्रेस पहनले बान, टीका मरल बान। कहीं देवी गीत के शूटिंग हो चालू तो ना हो गेल? कल आवते लखनऊ तो वो आते चालू कर देना भाई। जनता के चाहिए उनकर गाना, तो हम लोग के गानों चाहिए, राइज एंड फॉल शो चाहिए, तो दोनों ना मिली एगो मिली। कोनो मान लो देवी गीत से इतना दिन से मांग होत रहे है, हाँ। तू मांगवा पूरा कर भैया उन्हें छोड़ कैले अपन देवी गीत के इंतजार कर लो। देवी गीत हमारा लागत था कि 23-24 ले आज पहिल का देवी गीत गाना तो हम लोग 2 तारीख के आई। काल एगो फोटो वायरल हो गइल बा। काल पियर रंग के कपड़ा पहनले बान, टीका उका मार के। हाँ वो में दाढ़ी नहीं ना दाढ़ी बा दाढ़ी बा। हाँ दाढ़ी वाला लुक बा एकदम। पूरा फोटो लगा देम हम डिस्प्ले पे बस। तो हाँ तो गाना अब आई, गाना के इंतजार करो। अब गाने सुने के बा, अब बाकी आगे अभी जैसन सुने के मिलल बा अगर वैसन होखे तो बहुत सुंदर बहुत बढ़िया। राइज एंड फॉल का भी 3 गो एपिसोड शायद आवे वाला बा। 3 गो एपिसोड आई। चलो 3 गो एपिसोड आई तो काल वाला एपिसोड में जनाई कि काहे निकलले का भाई। काल वाला एपिसोड में जना जाई। आज वाला एपिसोड में खिसियाइलो बड़े बहुत है। हाँ खिसियाइलो बड़े। बाकी देखल जाऊ तो सब जब निकलले है वो MX प्लेयर पर डालल बा, सब कोई भावुक हो गइल बा। भाई पवन सिंह दिल का एकदम बच्चा इंसान है, खिसिया हइले हवे, सब चीज हवे, सब चीज माने खुला बाटे कि कैसन हवे का। सही बात बा। माने उहे ना सब कोई बबुआ रोवत रहला। कृति नेगी, फिर से एगो और लड़की कोनो रहली एकादो युजवेंद्र चहल के गर्लफ्रेंड एक्स धाना, वो बेचारी रोवत धाना जी जिनकर बिंदी सटवा होता है आज के। लेकिन वीडियो में बहुत सारा चीजों देखे के मिला, मार खानी पूरी या सुई ना देखला का ना। आज के वीडियो में जहाँ मन तहाँ 3-4 जगह मिलल बा। होते ले रहता हाथे में पहुंच भी ना देखला का। अच्छा खैनिया गई रहल बिहारे से। अब सोच लो कि पवन सिंह का खैनियो जला बिहार से फ्लाइट से खैनी हो रहा है तो बबुआ जा लेके आवे स्पेशल ओहू में चलता। ओहू में स्पेशल माने या तो जाई समस्तीपुर में हो, समस्तीपुर ना तो गया से। ये 2 जगह से जाला जहाँ तक हमने के पता बा। बाकी तीसरो जगह कहीं से जाती तो जानकारी 2 जगह खैनी फेमस है। अब लो तो हम लोग जान गए लो कि ये खैनी तू कहाँ से समस्तीपुर से अइलू कि गया से अइलू गाना गावल लो। बाकी देवी गीत के पूरा अपडेट बताइए देले सूर्या भाई। राइज एंड फॉल के पूरा बताइए देले। बाकी जैसे अपडेट मिले हमने कैसे ही वीडियो बना के बतावत रहिए। बाय बाय।